हरे कृष्णा सेशन स्टार्ट करते हैं प्रभु जी। हरे कृष्णा। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरोः श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवाञ्च श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधाकृष्ण पादान् सहगणललिता श्री विशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोस्तुते तप्त काञ्चन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा। परम पुरुषोत्तम कृष्णाने गुरु परंपराचे सगट गुरु जनांक वंदन करनु आयची सेशन आम्ही स्टार्ट करूया। भागवत पुराण कोंकणी टिमाचे आयची सेशन ऑफेन्स 2 म्हळ्यार नामापराध 2 उपस्थित आशिल्ले पुरा जनांक म्हालगड्यांक मागेले नमस्कार। तशी आयची सेशन आमकां एक्सप्लेन करच्याक आमगेलो उठो आशिल्ले हर ग्रेस जननी देवी दासी माताजीक हांव प्रणाम करता। लास्ट सेशनात तू आमका प्रभुजीना ऑफेन्स एकाचे लायक करून एक्सप्लेन केलेलं असा। कृष्ण भक्ताक निंद करचे होड अपराध म्हणून प्रभुजीन आमका भगवद्गीतेचे 18 चॅप्टराचे 16 श्लोका थ्रू लायकन एक्सप्लेन केलेलं असा। तशी आज आमका पद्मपुराणाचे ब्रह्मखंडाचे ऑफेन्स 2 चे एक्सप्लेनेशन करका म्हणून हांव माताजी लेगा रिक्वेस्ट करून घेता असा। माताजीला हांव एक सान इंट्रोडक्शन दिता। आयचे आमगेले आमकां एक्सप्लेन करचे घेतसच हर ग्रेस जननी देवी दासी माताजी हांगेल कार्मिक नेम जयश्री कामत आणि शी इज द डिसायपल ऑफ एच भक्ती राघव स्वामी महाराज। हांगेले बामणाल नाव हिज ग्रेस लक्ष्मणदास प्रभुजी आणि हांगेल आनम नाव लेट हिज ग्रेस गोविंद रमादास प्रभुजी आणि रामदास प्रभुजी आणि हर ग्रेस विलासिनी दीदी हांका 2 चरणू आसात। दोन लोक एक्टिव इन टीचिंग अंतू एक्टिव आसात आणि शी इज अ कॉमर्स ग्रॅज्युएट आणि हाऊसवाईफ आणि एक्टिव मॅनेजमेंट मेंबर्स मंगळूरू कुडपू कट्टे जगन्नाथ बलदेव सुभद्रामाई इस्कॉन टेम्पलाचे। हरे कृष्ण माताजी तुमच्या हे सेशनाक हांव स्वागत करता। ओवर टू यू माताजी। हरे कृष्ण। हरे कृष्णा। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम
अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरोन् वैष्णवांस श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्ण चैतन्य देवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेशा गोपिका कान्ता राधा कान्ता नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौरांगी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा प्रप्रथम जावन हांव आमगेले दीक्षा गुरु हंगेले चरणारविंदाक पांय पडून आशीर्वाद मागून घेतस तशीची इस्कॉन संस्थापकाचार्य एसी भक्ति वेदांत स्वामी श्रीला प्रभुपाद हंगेले चरणारविंदाक नमस्कार करून आशीर्वाद मागून घेतस आणि परम पुरुषोत्तम श्री कृष्णाल चरणारविंदा नमस्कार करून आशीर्वाद मागून घेतस। आज आमका जीवनाचे सर्वोत्कृष्ट फल जावन आशिल्ले ते सत्संग नाम अपराधांतू 10 तांतुले दोन्हीचे कसले म्हणून एक मना करून घेवचे रितीरी मेळतस। या लोकांतू आशिल्ले भितर आश्चर्य विषय कसले म्हणून युधिष्ठिराला की एक पंता यक्ष निमगयता त्या वेळारी ते युधिष्ठिरान सांगेल उत्तर कसं म्हणल्यारी अहनि अहनि भूतानि गच्छन्ति इह यमालयं तेषाः स्थावरमिच्छन्ति किमाश्चर्यम् अतः परम् अज्जक आश्चर्य म्हणून कसं ते अहनि अहनि भूतानि राति दीसु प्रति जीवराशि जीवभूत भूतराशि अंगा मर्तांति गच्छन्ति इह यमालयं यम मंदिरावत संति सकड़े मोर्नु जलरी शेषा स्थावरम इच्छन्ति वरले जंग लेखतांती मक्क काय जाय ना ते लागी करतले त्या काढचो ना जले एद्राचो साइडाचो तंक संगिलते आव परमानेंट अंगा मक्क सले जाय ना दवाल दे नाव समस असल एक भावने सकडाले मते तू मक्क काय जाय ना अज्जितलोड आश्चर्यस की कसले म्हणून युधिष्ठिरान यक्षाला संगिरस जलेरी तज्जिकी आश्चर्य जावनो एक विषयस काही सुलभन भगवन नाम जिह्वाच वशवर्तिनी तथापि नरकान्यांतिम किमाश्चर्यम अतः परम तज्जिकी ओड एक आश्चर्य कसं म्हणल्यारी जीव आमगे हातान तू अस दवाल नाम सुलभेर सकड़कड़ने अस कितले नाव काढी येता गेले तितले सुलभ नाव काढोक जल्लरी जण नरकावत सके दवाल नाव एक पंत काणतील एक मात्र नरक आपण हाडी म्हणून यमदूताक यमराजन संगिलस तशेलेरी तंगेले
जिब्बेन ताने जिह्वानवती भगवत गुणनाम देयम. एक पंक्ती त्यांनी तांगेले जिब्बेन दावाल नाव काणी मुंजल्ले इतली सुलभ रस्ते दावाल नाम आणि जीभ आहे तशीची. आम्ही काही बोंचे बत्ताना चेरಡು मापुरा सांगो असं वेळ वाईट करू नका अंतरे शिक्की अंतरे पाय परीक्षण गरले वच्चू म्हणल्यारी भूकाणी म्हणतानी खेळतांती तशीची खंय पुणी बाहेर सोरनो कार सकड वत्ताना पुढे मी गेला अण्णान सांगो अशिले जप करी अंतरे जीबस न आता टाइम वाईट टाइम वेस्ट करू नका अंती ते गरले सोण ಏನಿಂತ ನಮ ಮುಂಚೆ तशी या श्लोकांत सांगला जीव हा वशवर्तीने जीभ दवाना फिट केला जिब्बेंत तोंडांतू गरले सोण ऐलेंती म्हणून नेव अन्न जल्लरी जण दवाल नाव काणांती नरक आपणी वत्तांती नरक केदनाय फुल्ल कೈ इतक म्हणल्यारी जणाक दावाल नाव सुलभ असू नये जीभ हातांत केतने असू नये दावाल नाव काढू जाय ना आजे काही ओढाक आश्चर्यस की म्हणून ते एक प्रश्न आहे ते देखून श्रीला प्रभुपादान तंगेल परपट सांतू बरेला कसा म्हणल्यारी आमगेले आध्यात्मिक पुरोगतीक 99% कारण कसं म्हणल्यारी आमगेले चॅन्टिंग आचे जप करचेचे क्वांटिटी आणि क्वालिटी वर डिपेंड जावन आसा आमगेल क्वांटिटी आणि क्वालिटी हाई जाल्वे हे विशयांतू आमका संशय ना दावा लोक आवश्यत म्हणले ते देखून शिला प्रभुपादान तंगेले भागवताचे कंचे परपट कारणू हरे नाम म्हणून हरे कृष्ण महामंत्र जप कोरका म्हणल कडेन पुरा आमका कसं दिसता चॅन्ट ऑलवेज नाजाल्यारी चॅन्ट इनसेसंटली चॅन्ट कॉन्स्टंटली अशी पुरा आमका केदनाय तांगेल परपट आवाज जो दिसता आणि खंय सकड हरे कृष्ण महामंत्र घालका ते पुरा महामंत्र मात्र म्हणचे नाही प्रभुपादान कंप्लीट मंत्र त्यांनी प्रिंट करतांती ह्या पेजर असता ಕೆಲವು पंत दोन्ही पेजर तकडच नेक्स्ट पेजर पिशीची हरे कृष्ण महामंत्र चॅन्ट म्हणसना चॅन्ट हरे कृष्ण महामंत्र म्हणसना हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे ते फुल मंत्र त्यांनी प्रिंट करतांती सगळे बुकांतू इतक म्हणल्यारी ते वज्जिल मनीषु ಕೆಲವು पंत तेसू वाचते बुक त्यांना तगले दोळ्याक मनाक पुरा वत्ता ते सगळे मंत्र ಕೆಲವು पंत मागीर वाजेश ना त्यांना एक पंत वाजिल पुणे ते बेनिफिट शाश्वत जाऊन तक मेळते ना ताजी कितेरी ना खंय जो आम्ही ते बुक वाजू न्हू मागीर आमकां वाजू क जायनी खंय जो वापास आम्ही शरीर त्याग केली म्हणलं क्या त्यांना पुणे तक ते बेनिफिट मेळका म्हणल्यार कितेरी प्रभुपादान तितकी इम्पॉर्टंट काही महामंत्र त्याची व्हॅल्यू आमकां गोतना जाल्यारी आम्ही कसं सांगता म्हणल्यारी कृष्ण नाम करे अपराधीर विचार कृष्ण बलिले अपराधीर न होये विकार हंगा चैतन्य चरितामृत ಅಂತ ಆದಿ ಲೀಲಾ ಅಂತೂ 8 ಅಧ್ಯಾಯ ಅಂತ कसं सांगला म्हणल्यारी सुमार अपराध जतके आमगेले हत्तांतू चॅन्ट करताना जप करताना हरे कृष्ण महामंत्र जप करताना there are offenses to be considered सकड मी जागृत कोरका खाली चॅन्ट केलेल कुडले one does not become ecstatic simply by chanting hare krishna one does not become ecstatic वा एकलो खाली हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणून जप केलेल कुडले भाव परवेश जायना त्यांना सांगो पुरो तुम्ही सांगता ती आमका कसले डिफरन्स दिसना म्हणून इतक ಕೆಲವು पुरा अपराध असत ते अपराधातून आम्ही बचाव जाव का ते मना कोर घेव का काल नाही पैरी तुमका ते वैष्णव अपराध वैष्णव निंदे करू नज्ज म्हणाले
सुरवेरचे अपराध तुम्ही मना करून घेतील असं आजी दोन्ही अपराध या दोन्ही अपराध कसं म्हणल्यार शिवस्य श्री विष्णोर य इह गुणनामादि सकलम दिया भिन्नम पश्येत न कलो हरिन नामाहित करा नाम अहित कर नामाक अहित जत काही कसं केलं री आम्ही जप करतांती जलरी शिवाल नाम ब्रह्माल नाम विंगड देवतेल नाम ते सगळे एकच बा कृष्णाल नाम कसा व्यत्यास असतात तो पुरा एकची तुम्ही कृष्णाल नाम करतांती आम्ही शिवाल नाम करतांती आमक गणपती मुख्य सांत पूर्ण आमगेल मलगडे ना आम्ही पळयतात आमगेल गरले दवा कोडांतू गणपतील फोटस आमक ते विसरू जत्वे सांत पूर्ण आम्ही जप करून असं गणपतील मंत्र पुरा ते देखून एक नव्हते तशिलेक चेस पळय जितलो अपराध विंगड कसले ना हे सकड अपराध तुकून आम्ही बचाव जाव का म्हणून हांगा श्रीला प्रभुपाद चैतन्य चरितामृत सांगता असंती ते देखून आम्ही ते नाम विंगड विंगड देवतेल नाम पूरा एकची कृष्णाला ओटो समतोलन आम्ही करता पळय इथे आम्ही समतोलन करतांती इथे म्हणल्यार आमका कृष्णाल पोझिशन आणि विंगड देवतेल पोझिशन कसं म्हणून आमका मना वचनातील देखून आम्ही ते तशें करचे ते देखून एक इस्कोलांत की इन्स्टिट्यूशनांत प्रिन्सिपल स्थान मागीर विंगड टीचर्स स्थान मागीर पियोनल स्थान हे सगळं आम्ही मना करून घेता ती कोणाला सुरवेर वचका खंयचें काम जावका जाल्यार म्हूण आमकां गोत्तस ते प्रकार आमका हे सृष्टी जाताना आमका विंगड विंगड आम्ही नाव ऐकता ती विष्णू गणपती ब्रह्म देवी हे सगळं आमका तांगेले पोझिशन कसले स्थान कसले कृष्णाल स्थान कसले सगळं आम्ही मना करून घेवका तेन्ना मात्र आमकां ते आज सांगिले हे श्लोकाचे अर्थ मना वचे सुरवेरी आम्ही ब्रह्माले एक स्थान पळया ब्रह्मान हे ऐहिक लोक सृष्टी करतालो तो जाल्यारी तो मूल नाही मूल सृष्टी करताल नाही तो मूल सृष्टी करची कोण धावानाची सुरवेरचे 10 सृष्टींतू 5 सृष्टी देव करता ते कसले हे अपास सृष्टी करचे आशिल्ले सोर्स म्हणता ती ते पुरा देव करता मागीरचे सेकंडरी क्रिएशन म्हणता ती प्रायमरी क्रिएशन केदने प्राथमिक सृष्टी देव करता आणि सेकंडरी सृष्टी ब्रह्म करता ते देखून ब्रह्म मूल सृष्टी करतानी तो इंजिनियर हे सृष्टी करचे हे लोकाचे इंजिनियर हे देखून एक पंता कसं जात म्हळ्यार हे काण ऐकलं तुमका आनीक चंद करून मन आवताले ब्रह्म कृष्ण लोकावत काही गोलोकावताना ते बागेल मारत काही ते बागेल काढता काय डोर कीपर्स बागेल काढताना कसं जाय म्हणताना म्हाका कृष्णा पळोवका इथे उलोवचें कामाविषयी म्हणताना तांणी वचून अपास भायर येवन सांगता काय कोण आयला म्हूण निमगयलेले कृष्णान म्हणटा ब्रह्म आयला म्हूण सांग म्हणटा चिक्के अहंकार अभिमान घेऊन सांगता अपास तांणी भितर वचून भायर येवन सांगता काय कृष्णा निमगयला कंची ब्रह्म आयला कंची लोका ब्रह्म आयला म्हणून सांगा काही म्हणून सांगताना ब्रह्म आश्चर्य काही अरे हांव एक ब्रह्म इतलो सृष्टी करता आणि बिंगड ब्रह्म असवे असं म्हण पळया म्हण भितर वचून पळयताना ते कृष्णा लोटो मीटिंग जातच काही कितले की ब्रह्म आयल्यान काही एक मते ब्रह्म 4 मते ब्रह्म हो आमगेलो ब्रह्मांडाचो मागीर 10 मते ब्रह्म 15 मते ब्रह्म 100 मते ब्रह्म 1000 मते ब्रह्म
कितली ताय म्हळ्यार 1,000,000 माथ्या ब्रह्मताय असकय ते पळोवन हरी शॉक जातके आमगेल ब्रह्माक हाणले किले हांव मात्र एकलो ब्रह्म ओडो म्हण तेन्ना ताका मना वतके हांव कसलेय न्ही म्हणून हे मस्त मस्त माथ्या ब्रह्मापुरा पळोवन ताका आपण एक सान जळारशे फील जातके हांव कसलेय न्ही म्हणून ते देखून एक मना कोरका कसं म्हणल्यार ब्रह्म द सुप्रीम बीइंग नाही सुप्रीम नाही तो तो एक इंजिनियर शे तशीची गणपती काडयंती गणपती जाल्यार तशीची गणपतीक ब्रह्मान कशी होगळसिला म्हणल्यार यत्पाद पल्लव युगम विनिदाय कुंभ द्वंद्वे प्रणाम समये स गणाधिराजा विघ्नान् विहन्तुमलमस्य जगत्त्रयस्य गोविंदमादिपुरुषं तमहं भजामि ब्रह्म समितंतु ब्रह्मान कशी होगळसिला म्हणल्यार गणपतीक एक राईटस कसं म्हणल्यार कसल्यांची विघ्न ज्ञान तशी तक्का पाय पडल्यार ते साधिसिता ते प्रति एकले कामांतू विघ्न काडची तशे नमुने योग्यते दिलेले ताका कोण म्हणल्यार नरसिंहान कृष्णान ते कशी नरसिंहान अशी बेस्तान नरसिंहाल पायु सिंहासना तकून तो देवनस्तनवे ते नशीलम तन ते पायु तक पायाक एक रेस्टिंग प्लेस चावकनवे ते आश्रय कोण दिवचे म्हणल्यार ते गणपतीन तागेल माती मुळा दवरून दिवचे ते मात्या वयर दोन्ही यस अस्तेल माती नव ते दोन्ही एक पोंक्ष म्हणतात ती एक चिक्की उठोन येयला बरी थंय ते पाय दवरचे स्थान गणपतीले नरसिंहान ते पाय दवरचेक दिल्लेले राईट कसं म्हणल्यार वर कसं म्हणल्यार खंयची ऐक लोकांतू खंयचेय काम करताना कोणी ते गणपती उडगास काडली म्हण जाल्यार प्रति एक विघ्न नाश जाता ते शक्ती कोणाले तुका आयले गणपतीक ते मना करून घेवका कृष्णाले तुकून आयले तशीची शिवाकय आता शिवाकय वैष्णवानां यथा शंभू म्हणतात ती वैष्णवाल्यांतू अग्रगण्य शंभू ते तकाय गोत्तस शिवाकय आम्ही मात्र शिव सुप्रीम आणि ओरिजिनल म्हणून आम्ही लेखतांती तशी लेखपुना इतक म्हणल्यार रामेश्वरम म्हण सांगून ते तीर्थस्थानांतू तुम्ही ऐकून असो पुरो रामान शिवाक लिंगाचे रामे लिंग करून युद्ध करचे काय पुढे रावणालोटो पूज केलेलं असं म्हणून कितले की जण रामस्य ईश्वरम रामेश्वरम म्हणून सांगतात ती थंयची लिंग रामाल ईश्वर म्हणून जाल्यार ते समाज चेंज जावन राम यस्य ईश्वर रामेश्वर राम कोणाल ईश्वर तो रामेश्वर ते अर्थ कड़कते तन्नी भारी फ्रेंड्स जाल्यारी शिवाक गोत्तस विष्णु कृष्ण देव म्हणून ते देखूनची ताणे तगल बायलेक पार्वतीक उपदेश दितान ती एक निमगयता कोणाल आराधना श्रेष्ठ म्हणताना आराधनानां सर्वेषां विष्णोराराधनं परम म्हणता आमगेले अंतु पुरंदरदासाले भजन ಎಂತೂ ಎಸ್ कसलते कैलासवास गौरीश ईशा तैलधारे अंते मनसु कोडु हरियल्ली शंभो
पुरंदरदास कसं निम्गे इता मक्का हरी वेळी कॉन्सन्ट्रेशन दी कशी निरंतर जाऊन उदकावरीने उद्दा पडताना भेट काही मध्ये मध्ये कनेक्शन चुकता चक्कू पूर जाल्यार त्याल तैल तैल कशी पडता कंटिन्यूस पडता तशीची ते कॉन्स्टंट कॉन्सन्ट्रेशन म्हाका दी म्हणून सांगून कैलासवासाला की पांय पडता ते दासांक पुरा गोत्तशिले तांका तुगेल भक्ती दी दवा शिवाले निमगोय आशिल मू कितें तांणी निमगे न्ही इत्याक म्हळे तो आशुतोष आशुतोष म्हळ्यार उग्गी वर दितलो ते देखून तागेले निमगो ना आम्ही कृष्णाल भक्ती पावया म्हळ्यार कितें तागेल भजन करताना इवन गणपतील भजन करताना तशी दासरा भजनांत पुरा आम्ही पळोवन असो पुरो गजवदना बेडुये म्हणून सांगून गणपती कितले हो कळसितांती कडेर म्हणताना कसं करतांती सरसी जनाब श्री पुरंदर विठ्ठलना निरत नेನೆಯುವಂತೆ ನೀ ದಯ ಮಾಡೋ ते पुरंदरवले विठ्ठलच नव्हे साक्षात कृष्ण तागेले उड घास काढची तशी तू म्हाका वर दी म्हणून सांगून गणपतीक निमगोन घेवचे आणि विंगड कसले वर निमगोन प्रेज अन्ना ते ऐहिक इतक म्हळ्यार तांकां गोत्तस देवतेंक आम्ही सुप्रीम नाही म्हणून सांगून आणि तुमका भस्मासुराल कहाणी गोतस पुरो भस्मासुरान वर घेतिले वर घेऊन कसं जालें ताका ते उपकारा पडली वे ना कडेर म्हणताना शिव तोंदरे पडलो तागेल माते हात दवर चमकलो भस्मासुर तशी शिवाक हेल्प करूं येयलो तागेले इष्ट देव कृष्णच हेल्प करूं येयलो आणि ताका प्लॅन सांगून दिले सान एक वटूल वेशार येवन तागेल माती वायट करून भस्मासुराले तो फट्टी वर दिवची घेत नाही तुका गोत ना मे तुगेल मातेर तुचे हात दवरून पळय म्हणून सांगून तशी तो गेलो रावणान जाल्यार शिवाले वर घेतिले उपकारा पडली वे कडेर म्हणताना ताका मारू येताना शिवाक सहाय करू जल्वे मरणा तुकून भायर घालू जल्वे जाय न्ही कित्याक म्हणल्यार कृष्णान खंय जो कोणाकय जीश मारका म्हूण लेखली म्हूण जाल्यार ते कोणाकय रक्षण करू सादिना तेची कोणाय जीश मारू पळोवंती कृष्णान लेखली वे ताका हांव रक्षण करता म्हणून मागीर ताका जीश मारू कोणाचे मितेने साथ दिना राके कृष्णा मारे कृष्णा राके के तशी शिला प्रभुपादान तवळी सांगू आशिल्ले आणि तुमकां सकाळ गोत्त आशिल्ले ते फेमस कहाणी शिवाना बरयल साक्षात रामायण चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम एक नाम अक्षरम पुंसा महापातक नाशनम एक अक्षर महापातक ते नाश करता कितले लोक असं प्रविस्तर जावन असं रामायण शिवान बरयलेला आदि रामायणांतू शतकोटी प्रविस्तर 100 कोटी म्हळ्यार 1 बिलियन ते भुंयची जण हे ना मने कष्ट पावता मू तांक सगळे श्लोक दिव्या म्हण सांगून एक दिसू ते आशुतोष जावन आशिल्लो कृपाल दयाल उदार जावन आशिल्ले ते शिव कसं करता म्हळ्यार एक पंता शतकोटी असनवे तशी 33 कोटी वैरची लोक दिता उर्दू लोकाक आणि अधो लोकाक 33 कोटी दिता आणि मध्य लोकाक 33 कोटी दिता तशी म्हणताना कितले वर्ता 1 लक्ष वर्ता 1 लक्षांतू उपास शिव 33 1 कोटी वर्ता 1 कोटी इंतू 33 ಲಕ್ಷ ವೈರ್ಚ ಲೋಕ ದಿತ್ತ 33 ಲಕ್ಷ अधो लोक दिता आणि 33 लक्ष भूलोका दिता मागीर उपास 10,000 वर्ता 10,000 वर्ताना त्यांना उपास शिव कसं करता कितले 3,333 श्लोक वैरच लोक दिता तोग्गु लोकाक तितले दिता मध्य लोकाक तितले दिता तशी म्हणताना 1 श्लोक वर्ता 1 श्लोकांतू कितले ते अनुष्टुप चंदार असता अनुष्टुप चंदार असताना
32 अक्षर अनुष्टुप चंदारी 10 श्लोक ऊर्ध्वलोक दिता 10 श्लोक अधोलोक दिता 10 श्लोक भूमिक दिता मागीर अपास 2 अक्षर वरता 10 श्लोक नी 10 अक्षर 10 अक्षर जाऊन वांटून काढता कडेर 2 अक्षर वरता 2 अक्षर वरता ना ही सांगता कोण पार्वती तुमक कसले दवरून घेनांतवे तुम्ही पुरा दितांतवे तशी शिव ते 2 अक्षर दवरून घेता रामा म्हणून ते अक्षर ते देखून ते राम म्हणलेलं अक्षर केदनाय शिवान जिबेरी नाम जप करचे हृदयान केदनाय राम तागेले हृदयांत अस ते देखूनची ते विष समुद्र पान म्हळ्यार विष भायर येताना शिवाक जिबेर दवरून काही जायना तोंडारी ते गिळू काही जायना हृदयांत आशिल्ले आपणाला इष्ट देवाक तोंदरी जाता म्हणून ते गळे मध्ये दवरून घेता शिव तशी ताका नीलकंठ म्हणून नाव येता सकट तुमका गोत्तशील काणी जाल्यार अपास अपास सांगूक भारी खुश जाता ऐकूचे काही रम्य जाता देखून पुरंदर विठ्ठलाले पुरंदरदासाले पद तसे ते राम मंत्र वे जपिसो हे मनुजा राम मंत्र वे जपिसो हे मनुजा हा मंत्र ही मंत्र जपिसो मंत्र ही मंत्र जपिसी केडा सोमशेखर कन्या बामगे ಹೇಳಿದ ಮಂತ್ರ ರಾಮ ಮಂತ್ರವ ಜಪಿಸೋ हे मनुजा सगळं भारी भारी चंद प्रॅक्टिकल कन्नड जाल्यार देखून आमका कन्नातून एकाय कन्नातून ऐकून अन्य कन्नातून भायर आमी अशी ऐकूचे आणि सांतून ऐकले देखून आम्ही ताका सिरियसली आम्ही ताजे रुची पावनांती जाऊन तरी कितले अर्थ प्रत्येक अक्षर साक्षात शास्त्रची पुरंदर दासाल भजन पुरा अशी कृष्णाल नाम आम्ही एक मना करून घे म्हणलं कसं म्हणणार रे आणि विष्णू लय काढला रे तशीची विष्णू 3 नमुने विष्णू महाविष्णू मागिरे कारणोदक शाय विष्णू गर्भोदक शाय विष्णू क्षीरोदक शाय विष्णू हे तिन्ही विष्णू त्यांनी पुरा सृष्टी करता त्यांनी परमात्मा रूपारी क्षीरोदक शाही विष्णू परमेश्वर आणि सगळ्या ब्रह्मांडाची ईश्वर सृष्टी करता गर्भोदक शाही विष्णू आणि सगळे ऐहिक लोकांची सृष्टी करची कोण म्हणल्यारी कारणोदक शाही विष्णू तशी प्रत्येक लेखे कळल्यारी देवी जावो देवी कळल्यारी तिवी तशीची तिवी ये ऐहिक लोकाचे माय माय म्हणल्यारी प्रत्येक लेखे कोण सकड धावाल नाव काणा तांक सकड शिक्षिकोर दिवचेक ये कोटेंतो ये दुर्गा म्हणलेले ये भूलोक ते ऐहिक लोक या ऐहिक लोकाचे कोटेंतू ती शिक्षी दिवन तांका सहम कोरन बापसूला पेटयता ती आवसू जलेरी आवस मात्र असलेरी चेरडून जायना ती केदनाय आन जाऊ का हे देखून भगवद्गीते 14 अध्याय दावान सांगला कसं म्हणल्यारी अहम बीज प्रदपिता हाम आनो बीज दिवचे हाम ते देखून ती वै सुप्रीम नाही हे आम्ही मना करून घेऊ का प्रत्येक लेख एक स्थान अस दावान सांगला देवी एषा गुणमयी मम माया दुरत्यया हे मायेक तरण करचे भारी कष्ट जाल्यार मिगील शरण घेतले ती सोडता ना जाल्यार ती आनिकय ते ती गेले कोटेंतू बांधून घालता आणि चड एंटँगल्ड करता अशी आम्ही एक नमूनशी आम्ही प्रत्येकलेले आजी काडूक आमका वेळ ना इतले आम्ही मना करून घेऊ का म्हणल्यार कृष्ण एकले ईश्वर आर सब भृत्य महाप्रभून सांगिलस कृष्ण एकलोच ईश्वर वरलेल जण पूरता गेले भृत्य सर्वेंस काम करताले हे मना करून घेऊ का देखून जे मूडाह कहे
जीव ईश्वर एक सम तेषां पाषंडी होय दंडे तारे यम। कोण संत की जे मूढ़ाः मूढ़तो जीव ईश्वर होय सम जीवनी ईश्वर कोण एकची म्हणून संत की तनका पाषंडितो आणि तंका यमाले पेट्टू ओडका महाप्रभून संगेलस ते देखो नो आम्ही प्रत्येक एक म्हणून ते भावना आमक मना येवचकनच इतले की जण सांगतात ते तुम्ही पुरा कृष्ण भक्त नव्हे तिलकस कंटेच वय आम्ही शांत कोण गणपतीला करचे वय बाय नव्हते वय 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 सांगले हा का हा म्हणून सांगू क नज्ज भारी एवढा अपराध ते तुकून उठवून वच का नाजला तंक सांगून देऊ का चला चर्ची करची तांगे लागी हा म्हणलं ना म्हणू क नज्ज इथं म्हणल्यारी उदाहरणक प्राईम मिनिस्टर आमगे लागी करचो एकवे हा नाही आमगे घरा भितरी आम्ही पळया आनु भाऊ अण्णा पूर प्रत्येक लगी तंतंगल स्थान अस पूतू अज्जो पिज्जो प्रत्येक लगी तंतंगल स्थान अस पूरा एकच्या बतानी तशी ना प्रत्येक लगी तंतंगल इम्पॉर्टन्स अस उदाहरणक पैरी येशिले कसं ते हर घर तिरंगा म्हणून प्रति घरलेगे 3-3 दिवस फ्लॅग दवरका मागीर कसं करता शिले चिरडवा फ्लॅग काणो मागीर तांक ससार जाता तांक शिकयता आम्ही वेऱ्याच्या सायकला माग शिकाल खेळ नो कांत्रे ते खेळची वस्तू नाही कित्याक मा म्हणतात आनी तेका अवंगला कुडकने ते बाई कित्याक मा नाही ते अवंगला कुडकने खाली अवंगला कुडकने तक्का तज्जी मोल अस तशीची कृष्णाक आणि वरलेल देवतेंक पुरा विंगड करू जायना कृष्णाल मंत्र आणि तुम्ही विंगड शक्ती कंचे देवील शक्ती श्रीम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्छे नमः नाजलर गणपतील मंत्र ओम हैम ह्रीम श्रीम श्रीम ह्रीम क्लीम गंग गणपते वरवरद सर्वम जनमी वशमानय स्वाहा कसले पण एक मंत्र म्हणून पुरण तुम्ही ते सगळं एकच नाही ते एकच म्हणून आम्ही आता मनाले केले ते थॉट आम्ही सुरवेर सोडका सुरवेर आम्ही कृष्णाल पोझिशन कसं म्हणून मना करून घेऊ का ते देखून वित वेळ उरलेले देखून तुमका एद्दीपणी मना वच्चू नसू पुरो म्हणा लेखता कृष्णाल पोझिशन दोन्हीच कसं म्हणलं रे त्यांनी कृष्णाल पुरा भृत्य भृत्य म्हणलं रे त्यांनी पुरा वैष्णव वैष्णव ते वैष्णव जलेल देखून आणि ते लोक आमगेली ऐहिक लोकावरी नाही ते कॉम्पिटिशन ना तंग सगळाके गोत्तस आम्ही दावाले सेवक म्हणून ते देखून तंग सगळाके एक म्हणून लेखलर मी शिवाक कृष्णाक पुर एक म्हणून लेखलरी तंका मना बेजार जाता आमक गोत नतील आम्ही केलरी तंक बेजार जाता इत म्हळे तंक गोत्तस आम्ही दावाल भृत्य म्हणून हे तुम्ही भगवद्गीतेचे 7 अध्यायंतू 22nd श्लोकांत प्रभुपादाला परपरट वाजून पळयंती ते भगवद्गीतेंतू देव सांगता सतया श्रद्धया युक्तस्तस्याराधन मीहते लभते च ततः कामान मय्येव विहितान हितान म्हणता तुमका इतर देवत पुरा तुमका वर दिवचे पुरंती तुम्ही ऑड होम करतांती संतान जाव का म्हणून सांगून अनेक एक देवते लगी मिगेला पुत्ता सोयरीक जाव का म्हणून तुम्ही विंगडे होम करतांती देवीला वचून मिगेल दुव एक सोयरीक जाव का म्हणून सांगून तुम्ही मागून घेतांती झल्लरी ते सगळ वर दिवचे कृष्ण सांगता वर दिवची कोण हांव तांकां दिवचे मागीर तांणी तुमका दिवचे इथे म्हळ्यारी तांणी डायरेक्ट दिनांती तांकां गोत्तस कृष्ण होडू म्हणून कृष्णाल परमिशन मेळ्ळी शिवाय आमक विसरू पुरो कृष्ण होडू म्हणून ते देखून आम्ही केलो पण जोर कष्टार असताना एक कृष्ण भक्त स्टॉन्च कृष्ण भक्त नाही म्हणजे विंगड इतर देवताले मग्गು वतंती हंग पळयंती प्रभुपादाले परपरट 1-2 लाइन वत्ता प्रभुपादाले परपरट जलेल दकोनु तुमक डायरेक्ट ते 100 नहीं 500% तज इफेक्ट
तुमगेल वयर दाखयता हे श्लोकाचे परपरटांतू प्रभुपाद सांगता ती द डेमिगॉड्स cannot award benedictions to their devotees without the permission of the Supreme Lord. The living entity may forget that everything is the property of Supreme Lord, but the demigods do not forget. हे आम्ही मना करून घेऊ का? आम्ही लेक्चर आम्ही अंगा गणपतीला होम केलेलं प्रति वर्ष प्रति महिना चौथीक एक वर्ष सांगून घेतील तशी मी गेले सून गुरबीण जल्ली म्हणून ते कृष्णान दिलेलं बेनिडिक्शन ते आम्ही एक स्कूला वचून आमगेल चेरडाक रज जाव का जल्लरी टीचराला वचून निमगेलारी 15 दिवस आम्ही ट्रिप वता ती नॉर्थ इंडियाचे रज जाव का म्हणल्यारी ती ताय रज दिना ती किती राईट ना दिवचे ती सांगता कसला अम्मा तुम्ही प्रिन्सिपलाला वचून उरले म्हळ्यारी 1-2 दिवस रज नाही नव्हते 15 दिवस रज ना म्हाका ते राईट ना दिवचे शिची तांकां पुरा गोत्तस ते देखून आम्ही शिवाक आणि इतर मंत्र पुरा कृष्णालोट्टू समतोलन केल्यारी तांकां बेजार जाता शिवाक बेजार जाता ब्रह्मा बेजार जाता देवी बेजार जाता गणपती बेजार जाता इत म्हळ्यार तांकां गोत्तसा आम्ही कृष्णा लेवलार नांती म्हणून ते देखून आम्ही तांकां ओट्टू एकच म्हणले क्लॅरी आम्ही वैष्णव अपराध केलेले वरी इत म्हळ्यार देवतेंक आम्ही बेजार केलेले ते पापम कस ते सुरवेरचे अपराधच पळय ते वैष्णव अपराध अंतू जत्ता ए नाम अपराध अंतू आमगेले वैष्णव अपराध डबल जत्ता अपराध वैष्णव अपराध जत्ता नाम अपराध जत्ता भारी जागृत जाव का ते 2 मंत्र एक नाही समाशिताये पदपल्लव प्लवम महत्पदम पुण्य यशो मुरारे भवांबुधिर वत्सपदम परमपदम पदम पदम यत विपदाम न तेषाम ये ब्रह्मान सांगेल श्लोक कृष्णाक नाथागेल नाव कळल्यारी हे सगळे संसार सागरच नव्हे ते आमका क्रॉस करू कशी जत्त म्हळ्यार कितली सुलभ जत्त म्हळ्यार एक वस्त्राक एक वस्त्राले पायाचे गुर्तारी उद्धार आपता इतली वस्त्राल पायू एक चिखलान तशें बुडल्यार इतले वडेक वाट जाता ताजे भितर इतली उद्धार आपता एक 4-5 स्पून उद्धार आपता ती आमकां अशी चमकतान रोडारी मेळ्ळी म्हण जाल्यार ते क्रॉस करूंक आमकां किश्टस आम गोतना तिले आमी चिकी पाय अशी करतात आनी पुडतात ती जाल्यार तितली सुलभ जतके आमकी संसार सागरा तुकून कृष्णाले नाव काडल्यारी देवती पुरा देवकील स्तुती करतात गर्भस्तुती ते कंसाले कारागृह वचून ती गेले कृष्णान जन्म येवचे पुढे थंय तशीची पुरा देवती ती गोत्तस हो आमगेले स्वामी म्हणून तांणी तशीची होगळ सीतान सांगतात ती हे कृष्णा त्वय्यंबुजाक्ष अखिल सत्वधाम्नि समाधिन आवेशित चेतसेके त्वत्पाद पोतेन महत्कृतेन कुर्वन्ति गोवत्स पदम भवाब्दिम हे भवाब्दिम तरण करचेक कृष्णाल मंत्र मात्र साध्य विंगड कंची मंत्रा काही साध्य ना ते आम्ही मना करून घेऊ का उदाहरण एक आमका सुलभेर मनावच का म्हणजे री ते जियो तुकून की ना झोमॅटो आणि पुरा आमका ऑर्डर केल्यारी आम्ही वैष्णव खायना ती जाल्यार एक उदाहरण दिल्यार मात्र सगळ्याक मना वच्चे झोमॅटो तुकून घरलेगी खाण पावयता ती तशीची उवार येताना सगळे कडेन उवार उदकान बुडले ती जण खावचे ना पिवचे उद्दा ना तेन्ना हेलिकॉप्टरा तुकून वयर तुकून शिता पोटली उड्डयता ती गोणी गोणी ते आनी एकच वेळ झोमॅटोच्यान हाडलेले ते एकच वेळ ते समतोलन करू जात वेळ तेच आम्ही करतस ती आम्ही ते नाम हे नाम एकच नव्हते पुराय ते केदना काही करू न जये खंडित जाऊन आम्ही मना करून घेऊ का तशीची हे नाम हरी पॉवरफुल म्हणल्यारी आमका या लोकातून भायर येवचे मात्र न्ही आमका प्रेम दिता
आमगेल जीवना उद्देश कसा म्हणल्यार कृष्णा वैरी प्रीती पावका आमी कृष्णा वैरी प्रीती पावले शिवाय कसले गेन कोरनो या लोकांत प्रयोजन ना उद्धवा तसले महत्व संतान ते आशे केलेले ते कृष्णाल प्रीती पावचेक ते कृष्णाल प्रीती आमक ये महामंत्र तुकून मेळटस तशें आसतना आमी कितली जागृत जावका हे कोण आमकां दिलेले महाप्रभू चैतन्य महाप्रभू ना फ्री जावन म्हटला ये कशी उदाहरण कशी म्हणल्यार एक दुडवाळ मनीस तगले चमकल्यारी कसलेय मेळता निमगेले पुरो कसलेय मेळता तेच मनशाले बर्थडे म्हणले क्या जाय दिसू कशी तो विंगड दिसू कोणे आयल्यारी ताक तिगो म्हूण कसलेय दिता निमगेले ताका जाय दीस म्हणजेल्यारी खाली दुवेले वर डिक म्हणून शिकडले पुरो चांग दीस जावन तू चांग सुद्दी दिले गे ते मंगलसूत्र मेगेल्ले काका असो न्ही मॅ तशी दिता ते नमुने उदार जतो तागेले जाय दिसा तेस हे सुरवेरी आमी निमगेले दिवचेच न्हवे तो कृष्ण तशी म्हूण आमी लेक्या दोनीचे तागेले जाय दिसाक सुद्दी दिलेरी 10 वंट्यान दिवचे तो चैतन्य महाप्रभू आणि तेची त्या बर्थडे मनीस पिल्ला म्हणले क्या पिल्लारी कसं करत तो पिल्लेल ते उन्मतान तो कसं म्हणू सांगली तकोत ना कोण आयला रे तू येईल वे गे बीगा तो भितर गोडरेज तुकून कस जाल्यार काडी कस जाल्यार काडी म्हणतो ताका पिल्लेले प्रभाव कसं सांगतो म्हणू गोत ना आनीक उदार जातो न्ही तशीची ते राधेल प्रेम पिल्लेलो महाप्रभू ताणे ते उन्मत्त अवस्थारी तितले तुमकां मिगेल फुडल्या लेक्चरान सांगला आश्ली सेवा पादरतां पिनष्टु मामळेलंतू त्या लेक्चरान तो राधेल प्रेम तो बुड्डून असता राधेल भाव घेवन आयला तो राधे कशी दिसता हांव नतील वेळार विरह ती कशी ते एन्जॉय करता म्हूण पळोवक म्हूण राधेल भाव घेवन कृष्ण आयला तेन्ना तो राधेन कशी केलेले ती गेले वृंदावनान तो कृष्णा नतील वेळारी काळी वस्तू पळयल कुडले ताक वचून फोटोन दवरचे एक सान एक काळे वाटशे पळयल हाजे भितर गेला दिसता कृष्ण म्हूण ते वचून माती दड्डोवचे तशीच ते चैतन्य महाप्रभू गंभीरान तू जगन्नाथ पुरीन तू तशी करतशील काही हा कृष्णा काही असतो म्हणते विरह वेदनेन तू वचन पटवून दरचे काळे वस्ताक माती वचून ओणते मारचे हे सकड स्वरूप दामोदर मागिरी रघुनाथ दास गोपेश्वर काशीश्वर पुरा असताना गदाधर पंडित पुरा असताना जायलेल विषय त्यांनी सकड विटनेस केलेले ते वेळारी तू कसले तुगेले एक ऑड एक फीट म्हळ्यार ऑड एक एडवेंचर जाल्लेले एक मनशा क्रिकेटान की फर्स्ट येईल मनशाक तुगेले अनुभव कशी म्हूण सांगून तांगेले की माहिती दिले री तो हांव तशी केलेले म्हूण तो तागेले एक्सपिरियन्स सांगता तेची तू कसले दिसता म्हणून चैतन्य महाप्रभूक निमगयताना ते अवस्थेरी चैतन्य महाप्रभून रोण सांगेल कसं म्हणल्यार ये महामंत्र हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम रामा हरे हरे म्हूण सांगेल असं ते तागेल एक्सपिरियन्स ते ताण फ्रीली वांटिले इतली नमन पुण्य केला आम्ही म्हणल्यार हे 40 वर्स पुढे ये कोणाके गोतशिले महामंत्र ना आणि 10,000 वर्स गेले री ये लोप जात म्हणून प्रभुपादान सांगेल असं आता आफ्रिकान तू ते हंगा नैजेरिया उगांडा असल सकड गावांत गेले री कळे जण पुरा सांती नाही तांकां गोतस वे महामंत्र निमगेले री ना हे आमगेल भाग्य श्रीला प्रभुपाद असले उदार सैनिक त्यांनी चैतन्य महाप्रभुले त्यांनी ते लोकातुकून
देवैले गौर कथा गौर लीला तुकून देवनी येवनो आमगेल तर ಸ್ವಲ್ಪ आमरा उद्धार करूक आमगेल आचार्यन पुरा फ्रीली म्हटला गोलोकेर प्रेमधन हरिनाम संकीर्तन ते महाप्रभुन कशी फ्री म्हटला म्हणल्यार आजिक आमका कंचे विंगड एक देवस्थान वच्चेंती श्रीरंगमानकी श्री संप्रदायांकी वच्चे तुम्ही तई तन्नी स्वाम्यान विंगडची आचार्यान तंगल विंगड नाम जप करतांती तंगले निमगले तानी सांगता की ना कसं ना म्हण सांगनांती आम्ही आमगेल इतलेची कृष्णा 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 म्हणून का इतलेच आईल जनान उडपी जाल्यार वच्चेंती कृष्णाय नमः म्हणून ते सांगता शिवाय ते स्वाम्यान कसले ते पटाबेश्वर स्वाम्यांकी विंगड मठा स्वाम्यांकी कंची तंगल मंत्र म्हणचे उद्धार जावचेक ते आमकां सांगून दिता की ना ते देखून हे आमकां फ्री मेळलेलें आसा हे नाम ते आमी खंडीत जावन कंटिन्युअस ताजे एडवांटेज काडका इतले म्हणल्यार अन्यक हे श्लोकाचे सेकंड हाफ कसं म्हणल्यार दिया भिन्नं पश्येत् सकलु हरि नाम अहित कर शी उजवो विंगड देवत जेव सकड़ो सकड़ इंडिपेंडेंट म्हणले कोणज तन्नी कृष्णाले तो कोण इंडिपेंडेंट म्हणले कोणज तन्नी केदनाई कृष्णाले वैर डिपेंडेंट तन्नी केदनाई कृष्णाल ऑर्डर पालन करतले हे मना करून देव का इतक म्हळ्यार देव सांगता तिन्ही स्कंदांतो मद्भयात वाति वातोयम मृत्युश्चरति मद्भयात सूर्यस्तपसि मद्भयात वर्षतींद्रो दहति अग्निर मिगेल भयांतु सक्कडे काम करतांती इंद्र जवो चंद्र जवो अग्नि जवो मृत्यु जवो प्रत्येकले मिगेले सूर्य पूरा मिगेल भयांतु काम करतांती अशें आसतना ते दावाल नाम आनीकय पॉवरफुल ते मना करून घेवका आमी आपन्न संस्कृतिं घोरां यन्नाम विवशो गृणन् ततः सद्यो विमुच्येत यद् बिभेति भयं स्वयं भयं स्वयं म्हळ्यार फियर पर्सोनिफाइड भय इसनमे साक्षात भय ते भय तळे बित्तकय दवाले नामाक अशें आसतना आमी भारी जागृत जावका आजीक आमका मन आगेले कसले कृष्णाले स्थान हे महामंत्र सकडाकय दिला महाप्रभुन हांव सांगिल्ले एवरी विंगड संप्रदायान पुराशी फ्री वांटिल ना जागृत करतांती एक लायसन्स दिताना सकडाके मेळतवे लायसन्स ना पायलटाक लायसन्स वट्राशी दितावे सकडाकय ना हे देखून तंगल तंगल अर्हते मागीर ज्ञान पुरा पळोवन मिक्कून मेच्चून दिवचे आमगेले परंपरेंतू इतली चंद करून आमकां फ्री जावन डिस्ट्रीब्यूट केला म्हळ्यार आमी मस्त हे परंपरेंत येवचेक भाग्य केला ते भाग्य आमी सोडूनच महाप्रभून सांगिल्ले वरी पृथ्वी ते आचे याता नगरादि ग्राम सर्वत्र प्रचार होयबे मोरा नाम म्हळ्यार ते भविष्यवाणी वै करचेक सत्य करचेक प्रभुपादान प्रति एकलकय इनिशिएशन दिला अपास इनिशिएशन दिल्लेल्यांक तांकां अपास इनिशिएट करून रायट दिला सक्कड केला ते देखून आमी हे भंगरा ऑपॉर्च्युनिटी ये गोल्डन ऑपॉर्च्युनिटी म्हणटा ती कान घेवचें हे गोल्डन इरा गोल्डन एज देवो चैतन्य महाप्रभु गोल्डन लॉर्ड पयरे अमरेंद्र प्रभुल एक लेक्चर आशिल्ले हंगेले ऐंद्र प्रभुल विशयांतू ताका टायटल कसं म्हणल्यार द गोल्डन लायन ऑफ द गोल्डन लॉर्ड चंद आमगेल देव साक्षात उदार नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामने गौरत विषय नमः
इतले दयाळू इतले उदार आमगेले चैतन्य महाप्रभू ते आम्ही विसरूनच एक पंता तमाल कृष्ण गोस्वामी ना सांगितलं एक लेक्चरान तो तुम्ही इतले मधुर जावनशील नाम तुम्ही घेयंती घेऊन त्याची सुख पावेंती तुमका संतोष मात्र नाही आनंद मिळता एक वर्ष मिगल चॅलेंज म्हणून यात्रा बेशीला पूर सांगता त्यांनी मिगल चॅलेंज यात्रा बेशीला का एक वर्ष तुम्ही नाम जप 16 माल 16 राउंड जप माल्यांतू कोरनो तुमका आनंद मिळली म्हणजे मेगेले येऊन संगेंती त्यांनी 2 वेळा सांगला त्या लेक्चरांतू तुमका हावा $10,000 दिता कोणाक आनंद मिळणे की तांका $10,000 दिता म्हणून त्यांनी सांगितलं त्या प्रकार आम्ही त्याच्याकडे ऐकून भारी जागृतेरी जप कोरनो ते आमगेले जीवनाचे उद्देश कृष्णावैल प्रीती ते पाव्या म्हणून आम सांगतस दावाला मागून घेतस सगळ्याने मग आशीर्वाद करका तुम्ही दावाला जप झालेली चढ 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 दिसवत चढ करू का म्हणून तुमगेला मागून घेतस तुम्ही दावाला मागून घेऊ का मग तसल ना म्हणे एक जीवन देऊ का म्हणून दावा ते देखून आम मेगेले आयचे विषय उल्लयताना कोणाकय कृष्णावैरी प्रीती एद्दी पुणे चढला म्हणजे ते मेगेले गुरु महाराजाला आशीर्वाद म्हणून लेखन घेता मेगेल वैरी अथवा अन्यथा कसले तुमगेल मनांतू बेजार की कसले जल्ला म्हणजे ते मेगेल दोष म्हणून सांगून अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण हरे कृष्ण माताजी खूप सुंदर जाम सांगितलं सर तुम्ही कृष्णाले नामस्मरण दुसरे देवाले नाम तुलना उठुकरचे वैष्णव अपराध नाम अपराध म्हणून तुम्ही आज आमकां सांगून दिलेलं आसा तशी कृष्ण एक सुप्रीम देव तागेले नाम स्मरण आमकां माये बंधना तुलाना पार करच्याक हेल्प करता म्हणून तुम्ही लायक करनो आमकां मस्त काणी श्लोक आणि दास ले भजने उठू सांगितलं आसा तुमका मस्त धन्यवाद माताजी थँक्स तुमका कोणाक कसले क्वेश्चन असल्यार निमगू वित माताजीले का डाऊट असतार Hello, Hare Krishna, Mataji. Ramana Haridas. Hello, Hare Krishna. हरे कृष्ण हरे कृष्ण मारीला एकूण सांगितलं माताजी तुम्ही कोड्याळचे ना कोड्याळ तुमका घरकडे येईल असं तुमका 1997 ऐकला म्हणता 1997 तुमगेला आंदोलन आशिल्लें तवळी रामदास प्रभून आईल तवळ्या आईल थंय तुमगे लागीं आनी तुमगे घेवन हांव दनपारचे प्रसादन केलेलो म्हाका प्रसाद गोविंद केल्ले तशें अटॅचमेंट आसा आमकां तशें आजी बरेला एकूण सांगिल्लें माताजी ना नामावराजाचे कार्य पळय जाल्यार ही आमकां युजली युनिवर्सल जावन आशिल्ले एक प्रश्न कसो म्हळ्यार डेमिगॉड्स म्हळ्यार ब्रह्मा शिव सगळे डेमिगॉड्स सांगता जाल्यार हांगा भागवतांतू 1 to 23 हांतू सांगिल्लें आसा आनी ब्रह्मा विष्णू शिवा महेशू तांचे गुणावतार दे आर दी मॅनिफेस्टेशन ऑफ लॉर्ड कृष्णा कळवा इतनी ती तांणी डेमिगॉडा लिस्ट आयलींची म्हणून तांकां डेमिगॉडाचे म्हळ्यार उपदेवांगेले लिस्टांतू तांगेलें नांव इतनी ती आयले जाल्यार विष्णू नांव येनी कळवा विष्णू इज नॉट कन्सिडर्ड एज डेमिगॉड कळवा तशें सांगिल्लें आसा कळवा हें आमकां सांगू म्हळ्यार आमकां पुरा गुत्त आसता हें
कार्य पुराय म्हळ्यार प्रभुपादान पुराय ताका बुक्सान पुराय एक्सप्लेन केल्लें आसा भगवद्गीतेंचो एक्सप्लेन केल्लें आसा तांच्या अध्यायान 8 श्लोकांचो पाटपटान सांगिल्लें आसा कार्य पुराय तशी जे 1 to 7 भगवद्गीतान सांगिल्लें आसा कळ्ळें पुराय सांगिल्लें आसा आनी प्रभु बुक्सान थंय हांगा जेवण पुराय कार्य पुराय सांगिल्लें आसा डेमी गॉड्स एंड कृष्ण जेवण आशिल्लें कसं पडन पुराय केलेलो आसा कळ्ळें जाल्यार हांगा एका प्रश्न सकळे निमगे जाची इतलीं ती शिव आनी ब्रह्मा डमी गुणा लिस्टांत आयलींची इतलीं ती विष्णू येयनी इची प्रश्न निमगे जाची आनी ते मात न्हय आतां पळय वेबसायटांचो निमगे सांगच्या हे प्रश्न उठ्ठा जागा कारण कसं म्हळ्यार वेबसायटांचो एक मस्त ट्रेंडिंग आसा कसं म्हळ्यार कृष्ण न्हय परम दिव्य पुरुष शिव होता कळवा शिव डमी गॉड न्हय शिव होता शिवान आतां भगवद्गीता सांगिल्ल्या कृष्णान न्हय इशी सांगताची ब्रह्मकुमारी सगळें तुमकां न्हू तांणी आमगे घर कडेन सांगिल्लें हें पुरो मेक लागीं तें हांव हें पुरो काण काडचें सांगचें जशें हांव तें सांगलें कसं प्रूफ कसलो आसता तुमकां हांव गेलें कळवा तशी प्रूफ कसलो आसता शिव होता परम दिव्य पुरुष कृष्ण न्हय कृष्णान न्हय भगवद्गीता सांगिल्लें म्हणजे पुराय सांगिल्लें आसा कळवा तशी तांणी हांव तांकां डिफीट केलें आर्ग्युमेंटान ते एक वेगळें कार्य तांणी म्हाका इनवायट केलें ब्रह्मकुमारी तांचो मिटिंगाक येवका म्हूण सांगून हांव सांगलें हांव इतलें परत सांगतलो जाल्यार तुमी फेस करून तयार आसल्यार हांव येता मिटिंगाक मागीर अशी हांव क्रिटिसायज करता तूं येवचें तुमी येवचें नाका म्हूण सांगलें कळ्ळें तशें परत जाल्लें त्यामुळे ट्रेंडिंग आसा म्हळ्यार इवन अशी शिव होता परम दिव्य पुरुष कृष्ण न्हय कळवा आनी सांगता म्हळ्यार दे आर इक्वल टू कृष्णा कळवा ब्रह्मा शिवा इज इक्वल टू कृष्णा अशें परत सांगता अशें आनी भगवद्गीता भागवतान सांगिल्लें आसा गुणावतार आनी मॅनिफेस्टेशन ऑफ लॉर्ड कृष्णा कोण ब्रह्मा शिवा म्हण कळवा इवन आमगेल्या अमरेंद्र प्रभू तांणी येवन सांगिल्लें आसा कसं मत्त परधर्म अन्यत् किंचित् अस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोक्तं सूत्रे गणा एव 7 कोट पुराय करून सांगिल्लें आसा त्यामुळे हे आमकां पुराय गुर्त आसा कृष्णा आमी इस्कोणा आशिल्ले भक्तांक पुराय गुर्त आसा जे कसलें म्हूण कार्य कसलें म्हूण गुर्त आसा जाल्यार आमकां वी हॅव टू बी वेल इक्विप्ड टू फेस ऑल दीस आर्ग्युमेंट्स कळ्ळें ताका तर आमी वी शूड बी वेल इक्विप्ड आमकां हे पुराय कोर्ट करून सांगचें आशिल्लें हे पुराय जावका कॅपेसिटी जावका म्हूण तेमची हे व्युअर्स न्हू आमकां जावका जाल्लें आसा इतलीं ती तांगेल्या हे ब्रह्मा शिवा तांगेल्या ह्या डेमी गुणा लिस्टा आयले ते काही म्हळ्यार हांव निमगुच्या विंगड जुनियर सुमार आसता जे क्वेश्चन्स परत निमगुच्या आमी ते क्वेश्चनाक निमगुच्या इवन वैष्णवाई तिकेट संप्रदाय म्हळ्यार वैष्णवाई संप्रदाय सांगता म्हळ्यार वी शूड गिव फर्स्ट चान्स टू द ज्युनियर्स बिगिनर्स टू आस्क क्वेश्चन्स देन ओनली आफ्टर सम टाइम परमिट्स देन वी कॅन अदर seniors can ask questions any clarification or हें सांगून करी येता म्हणून वैष्णवाई तिकेट सांगता तेमती मिगेल क्वेश्चन तुम्ही मिगेल प्रश्न आखेरी काडला बरो मिगेल कोणाक क्वेश्चन आसल्यार ते फर्स्ट आन्सर करून बाकी वेळ आसला मात्र मिगेल हे प्रश्नाक आन्सर केला बरो म्हणून म्हाका दिला एक प्रश्न कळवा हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्णाक 64 attributes आसा attributes म्हळ्यार गुणलक्षण ते तितले attributes विंगड खंयची दावा कयना आता शिवाक जाल्यार ओटू तितले 56 आसचे आनी ब्रह्माक 55 आमगेले जीवराशीक 55 म्हळ्यार प्रति एकल्याके 55 ना ತಂತಂಗಲ್ತೆ ಸಾಧನೆ ಒಂದನು ಬೇರೆ ಜತ್ತ ವಿಂಗಡ ಜತ್ತ ये कारण तंका कृष्णा लेवल अरे ना सुप्रीम ना त्यांनी सुप्रीम जाऊन सुपूर शिव जला ओरिजिनल नाही म्हणा शंभू जीव तत्व नाही शंभू एक विंगड तत्व शंभू तत्व म्हणून शिव अकडे
సాక్షాత్ ఒరిజినల్ అని అక్కడ ప్రకృతి జీవతత్వైని ప్రకృతి సృష్టి అక్కడే వచ్చి मध्येंतस्य तत्व शंभु तत्व म्हणून कशी म्हणल्यार उदाहरणाक क्षीरं यथा दधि विकार विशेष योगात संजायते नहि ततः पृथगस्ति हेतोः य शंभुतामपि समुपैति कार्यात् गोविंदमादिपुरुषं तमहं भजामि म्हणून सांगतात ती. कशी म्हणल्यार क्षीरं यथा दधि विकार विशेष योगात कशी दूध मेणे घालेल कुडले दही जाता तशें जाल्यार दही दूध न्ही में दही दूधची जाल्यार दुधान करची काम दही करना दह्यान करची काम दूध करना दूध पिवन पोट वायट जालें म्हण जाल्यार दही जावका तशी ते अवतार ते काम करता प्रलय करचे सृष्टी जावन ते क्रिएशन मेंटेनेन्स एंड डिसोल्यूशन म्हणस तंद सृष्टी विष्णु करता सृष्टी ब्रह्म करता मेंटेनेन्स विष्णु करता प्रलय ते नाश करचेक शिवाक दिला काम ते देखून तांकां एक एक गुणाचे अधिपती त्यांनी जर तुम कशी म्हणल्यार त्यांनी ते गुणाचे अधीन नाही ते मना करून घेवका त्यांनी पूर्ती 64% 100% देवाला अट्रिब्यूट्स ना जाल्यार तांगेल्यांतू कितले 84% शिवाल्यांत आसा 75% ब्रह्माल्यांत आसा ते देखून तांकां एक विंगड विंगड तत्व जावन विंगडीस केला एक विष्णु तत्व एक शंभू तत्व आणि एक जीव तत्व आणि अनेक तुम्ही सांगितलं की किती जण शिव देव म्हणतात ओरिजिनल सुप्रीम पर्सन म्हणून सांगता ती म्हळ्यार सुमार आमगेले शास्त्र आसा भूरी भूरी कर्माणी श्रोतव्यानी विभागशः मस्त आमगेले शास्त्रांत 1,00,000 श्लोक ते 1,00,000 श्लोक पुराय वेद इतिहास पुराण वेदांत सूत्र पुरा ಒಟ್ಟು केल्यारी आमका पेज खाली पेज शिकूरक आमगेले आयुष्य पावना मागीर वाच्ची सोडी अंती तशें आसतना तंतू मस्त मने पुराण आसा जाय जाल्यार सात्विक जणांक जावका जाल्यार राजस जण जावका जाल्यार तामसिक जण जावका जाल्यार तंतंगेल पुराण आसा तंतंगेल स्टँडर्ड आवंदून तशी तंगेल पुराण मात्र वाजल्यारी तांकां शिव होड म्हूण दिसता तशी कितले चर्चा करूं जाल्यार शिवपुराण कळल्यार शिव मेन म्हणून मोस्ट पॉवरफुल पर्सनालिटी ऑफ गॉड म्हणून सांगितली कसली एक एका क्लासाच्या रडाक खाली कसले डिविजन सबट्रॅक्शन आणि एडिशन इतले आसताले जाल्यार कॅल्क्युलस हायर स्टँडर्डाचेर क्लासाचो आसता न्ही मा उदाहरणाक एक सांचेरडा लेगी 10 - 8 म्हळ्यार 2 म्हणटा जाल्यार 2 - 10 म्हळ्यार तो सांगता तशी ना बा म्हणटा तो ते प्रकार ತಂತಂಗೆಲೆ ನಾಲೆಜ್ ಅಸ್ತಾರ ಒಂದುನು ತಂತಂಗೆಲೆ ಕನ್ಕ್ಲೂಷನ್ जाल्यार आम्ही कसा करका आम्ही कसं पळोवका म्हळ्यार आमगेले आचार्यान पूर्ती वज्जून तन्नी एक एसेन्स काणू तन्नी एक कन्क्लूशन आयले ಅಂತ ಸಂತಿ आमक ते पूरा वज्जू काही सादिना आमक ते कन्क्लूशन काडू काही सादिना आम्ही कसं करका म्हळ्यार आमगेले पूर्वाचार्याक आम्ही फॉलो करून तन्नी कसं सांगले की ते आम्ही वय म्हणून कन्क्लूड करका इतलेची आमकां शास्त्र वज्जून आमकां ते कंप्लीट सांगून आमगेल्यागी वाद करूं येतले की तांकां सांगून दिवचे काय आमकां सादिना आमगेली एकची सुलभ वाट कसं म्हळ्यार आचार्यान कसं सांगले की ते आम्ही एक मना करून घेवक कसं म्हळ्यार 2nd स्टँडर्ड मॅथ्स एकनी इंजिनियरिंग मॅथ्स एकनी इंजिनियरिंग मॅथ्स 2nd स्टँडर्डा चेरडा सांगल्यार
ना बात शिनाईची ते कशी ते सन्ना तो कोण ऑड महिनाच करचे म्हणून तो सांगू पुरो ते अवस्थे आमगेले ते देखून मी आचार्य फॉलो करून कोण सुप्रीम म्हणून मना करून घेऊन त्यांनी सांगेल वाटते ना नाम जप करून अध्ययन करून शास्त्र कंची सकड बुक वाचका म्हणून त्यांनी सांगतात ती ते तांगेले तो कोण ऐकून आम्ही कृष्णाला प्रेम पावी इतलेची आमगेला सुलभ वाट हेला ऐकून सांगितलं असं माताजी ना मला शिव मला तत्व म्हणाले त्या इंटरनल पोटेन्सी ऑफ आमशिकई म्हणून सांगता प्रभुपादान सांगितलं असतं वी आर ऑल एक्सटर्नल पोटेन्सी अंश कळवा हे मार्जिनल पोटेन्सी जे अंश जावन येता जे आमचे जीवतत्व कळवा मला शिव म्हणाले या इंटरनल पोटेन्सी अंश म्हणून सांगितलं प्रभुपादान 1 to 1 to 23 अंतू सांगितलं असं भागवतांतू तशेंचे 1 to 28 and 29 अंतू सांगितलं असं प्रभुपादा पर्पट एक्सलंट पर्पट पुराय सांगितलं असतं त्यावेळी मला आम्ही कसं करणार आहे आम्ही वी शुड बी वेल इक्विप्ड आमकां कोण तसं कोणाचं जेना पुरा कोण तसं डमी गोड्स आणि कृष्ण जेवण व्यत्यास कसं म्हणून कोण तसं क्वालिटीज कसं म्हणून सगळं कोण तसं जाल्यार आमकां आम्ही म्हळ्यार आमतू न्हू आसता मेटेरियल वर्ल्डान न्हू आसता मस्त तरांचें जेवण मेळटा म्हळ्यार घट्ट कोण बसता शिव शिवाय विंगडपणी कृष्ण जेवण येता गेले म्हळ्यार इस्कोन दे आर मिसलिडिंग दी पीपल म्हणून सांगतात कळवा बरं सांगता भयंकर स्टर्न जावन बरं सांगता क्रिटिसाइज करतात त्यावेळी आम्ही म्हळ्यार एस एल एस ना कार्य पुरा कळूंक घेतला मी एक सजेस्ट करता कसं म्हळ्यार आम्ही सगळे नॉट वेल म्हळ्यार आमकां गोतना म्हणून येता येतो म्हळ्यार ह्या क्लास कडून एक सेपरेट क्लास ऑर्गनायज करता मुरलीधरन चरण प्रभू लागीं सांगता म्हळ्यार एक रिक्वेस्ट करता म्हळ्यार एक स्पेशल क्लास जे करूंक डेमिगोड्स आनी कृष्ण जावन आशिल्ले ते डिफरन्स कसले म्हणून समज कळचे गजारा म्हळ्यार प्रभू आदरान थंय हांगा जावन पुरो सांगिल्लो हें पुराय हांगा बुक्सान पुराय आमचो भगवद्गीतेन सांगिल्लें भागवतान सांगिल्लें पुराणान पुरो सांगिल्लें मस्त कोर्सस प्रभू आदरान ते पुराय करेक्ट करून एका बरिश्ट जावन आशिल्ले भक्तांक रावन हेजे क्लास काडपाक म्हणून मी केले रिक्वेस्ट म्हळ्यार कसले कसले जे आशिल्ले भक्ती यावका म्हळ्यार वायुवृत्ती यावका तपोवृत्ती यावका ज्ञानवृत्ती यावका आनी पदवी वृत्ती यावका आनी कसले इनिशिएशन वृत्ती यावका तशी हे पुराय क्वालिफिकेशन आशिल्ले क्लागरान क्लास केल्यार आमगेले चेडांत आमगेले कम्युनिटीन जो आसा संन्यास संन्यास हे काडलेले जे आसा पळय तांचे घरान एक क्लास काडलेले लायक आशिल्ले म्हणून मी केले सजेशन आमकां सगळ्यांच्या बरा जाल्यार यादन करता हरे कृष्ण केले सजेशन हरे कृष्ण प्रभुजीचा क्लास दवरया आमकां इमिडिएट जल्दी लोक दवरया विथ क्वेश्चन आन्सर सेशन हरे कृष्ण प्रभु धन्यवाद तुमकां धन्यवाद हांव सदांले बेनिफिट एक लेक्चर पोस्ट करता सर जननी माताजीन आतां सांगीर एक लेक्चर हिज होलिनेस तमाल कृष्ण गोस्वामी महाराज लेक्चर हे आयकत आमची स्ट्रॉंग आसूं का जाल्यार इट्स वन ऑफ द बेस्ट लेक्चर्स म्हण येता टॉपिकारी हरे कृष्ण माताजी लायक तुम्ही सांगितलं आसा थँक्स तुमकां ಸ್ವಲ್ಪ अनाउन्समेंट आसा अनाउन्समेंट सांगता 10 ऑफेन्सेस सीरीज चलता आसा सेशन चलता आसा मंडे वेडनेसडे आणि फ्रायडे ऑलरेडी 2 सेशन जाल्लेले आसा आणि नेक्स्ट सेशन मंडे जाता आसा स्पीकर येवन हिज फेस विजय गोविंद प्रभुजी कोणाने मिस करू ना अटेंड करायचं demons killed by Krishna Shishpal asa 29th Thursday ka Vaishnava bhajan sandhya asa children session asa
ताचे नंतर 14 ताका फ्रायडे वैष्णव भजन सेशन आसा. श्रीला नरोत्तम दास ठाकूरजी भजन आसा. तशीच ही संपूर्ण भागवत गीता रिसायटेशन विथ जपा टॉक एंड चॅन्टिंग आसा ऑक्टोबर 6 एकादशीक नेक्स्ट सेशन. तेव्हा कोणाने मिस करू ना. खंडित तंतुपुरा लोकांनी अटेंड करता म्हणून सांगता. सो आज हे सेशन अटेंड केलं पुरा जनाका वारंवार अनेकपटी नमस्कार सांगता. माझ्या संकल्प खूप झालं तर एक्सट्रीमली सॉरी. नरसिंह प्रणाम सांगते प्रभुजी. नरसिंहाती सांगते प्रभुजी. Yes, Mataji. नमस्ते नरसिंहाय प्रह्लादलाददायिते हिरण्यकशिपोर्वक्षः शिलाटङ्कनखालये इतो नरसिंहो परतो नरसिंहो यतो यतो यामि ततो नरसिंहो बहिर्नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहादिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखमद्भुतशङ्खं दलितहिरण्यकशिपु नूतनभृङ्गं केशवधृत नरहरिरूप जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव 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 जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज जय जय प्रभुपाद जय प्रभुपाद जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद. विघ्न विनाशक नरसिंह देव की जय. हरे कृष्णा. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. डिवाइन श्रीला प्रभुपाद की जय. परवेश जननी माता जी की जय. परम पूज्य भक्तिराघव स्वामी महाराज की जय. समवेत भक्त वृंद की जय. जय गौर प्रेमानंद. हरि हरि बोल.